आई एगो लड़का बा हमरा लेखा दुलारो भैया लेखा जो लड़का पढ़े लिखे के चक्कर में नौकरी के चक्कर में आज के महामारी देखते बनी बेचारा शादी नहीं के करत। जब शादी नहीं के करत तो बेचारा के माई बाबू छोड़ दिले कि चलो कुछ दिन एकरा के पढ़िए लेवे के पढ़लस लिखलस बेचारा ओकर शादी हो गई। भइला के बाद दौलत बहुत कमाई लेकिन शादी के उम्र निकल गई। भैया हम सगरों से बिहार से भाग के आके अरविंद भैया के गोड़ धोलस कि हमार कुछ करी काहे कि जिंदगी में अब रउआ छोड़ के बा का कहता आज की सोचल अपन जिंदगी के आज सोचल अपन जिंदगी के ता अब आहे कोइल चाहो तनी भैया सोचल अपन जिंदगी के अरे तबाह कोइल चाहो तनी अरे तब भेजो के हुआ गुआ बियाह कोइल चाहो तनी भेजो के हुआ गुआ बियाह कोइल चाहो तनी सोचल अपन जिंदगी के सोचल अपन जिंदगी के ता बाहे कोइल चाहो तनी भेजो के हुआ गुआ बियाह कोइल चाहो तनी भेजो के हुआ गुआ बियाह कोइल चाहो तनी। अरे शंकर भैया बियाह करवा दो। राहुल भैया देखी जरा वो लोग रंजन भैया हमारे और का अगर अरविंद भी हमार शादी हो जाई और शादी करा दे जो लड़की ले जानता नहीं ओकरा के का दे ताला दुई ताला झुमका कन पहिनाई ताला दुई ताला होठ चुमी धानिया के कोरा में सुताई भैया एक ताला दू ताला तो कहता नहीं हम कत ताला बनवाई ताला दुई ताला झुमका काने पहिनाई होठ चुमी धानिया के कोरा में सुताई। जरूरी नहीं खे कि हम जवन जात बिरादर बा उहे जात बिरादर के चाही ना चाहत सी महे दरता चाहत सी महे दरता चाहत सी महे दरता नी काहे कोई चाहतनी भेजो के हुआ गुआ बियाह कोइल चाहतनी भेजो के हुआ गुआ बियाह कोइल चाहतनी। अरे जिया ए रंजन भैया शंकर भैया नीतीश जी ए हमार बाबू अरे जिया
और का भैया शादी हो जाई हमार उहे मोरे रानी बनी है उहे मालिकिनी उहे मन करे बोला से धनी हम खाली सुनी अगर बियाह हो जाए तो हमारा खातिर सब कुछ उहे रही उहे मोरे रानी बनी है उहे मालिकिनी मन करे बोला से रानी हम खाली सुनी और बिंदन से बात कोई चाहतनी भेजो के हुआ बियाह कोइल चाहतनी भेजो के हुआ बियाह कोइल चाहतनी सोचल अपन जिंदगी के बाहे कोइल चाहतनी भेजो के हुआ बियाह कोइल चाहतनी भेजो के हुआ बियाह कोइल चाहतनी भेजो के हुआ बियाह कोइल